मातृदेवो भव, रिश्ता नाता के त्याग और बलिदान की अनोखी कहानी, जहां गंगा और गौतम आपन नन्ना नन्ना बच्चन लेकन के साथ है एगो सुंदर आशियाना बना के रहेलन। गंगा अपन प्यार भरल संसार में आपन पति गौतम के राम और घनश्याम नियन छवि देखेली। गौतम भी गंगा और बचपन से हद से ज्यादा प्यार करेलन, लेकिन अपन शराब के लत से परेशान रहेलन। हम शराब छोड़े के चाह रहल बानी। शराब हमके ना छोड़ रहल बा, जेकरा कारण गंगा और गुरुकुल के परिवार चिंतित रहेलन। वही जे गांव के एगो भ्रष्ट सूबेदार गंगा पे अपन गंदा नजर रखेला और गंगा के छेड़े के कोशिश करत रहेला। बच्चा लोग और गौतम ओकरा के खूब सबक सिखावेला। वो गौतमवा के तम ऐसन हाल करम ना। एक दिन बदला के भावना में आके सूबेदार गंगा के एगो बच्चा के एक्सीडेंट करा देवेलस। तभी हॉस्पिटल में गंगा के खून देत वेरी पता चलल कि ओकरा के ब्लड कैंसर हो गइल बा। ये बात सुन के गंगा, गौतम और गुरुकुल परिवार शोकाकुल हो जाला। ब्लड कैंसर? वो गंगा के? अपन पत्नी गंगा और बच्चन के खुशी खातिर गौतम शराब छोड़ के वो लोगन के खूब देखभाल करे लगल, लेकिन वेदना के कुछ और मंजूर है। एक दिन सूबेदार गौतम की हत्या करके गंगा के मांग के सिंदूर उजाड़ दिलस। अपन रोग के कारण आवत मौत देख के गंगा बच्चा लोगन के परवरिश खातिर चिंता में पड़ गई। एगो माई तो बस दे चाहत रही ओकर बच्चा लोग के अच्छा घर, अच्छा संसार मिले। लागत है इच्छा भी पूरा ना पाई हमार। एगो माई के ममता, करुणा, त्याग, विछोह से भरल मातृत्व के अद्भुत कहानी बा मातृदेवो भव।